दौड़ मां ख़बर ईंदा हलो त महंगाई बदमनी ऐं समाजी बुराइनि खिलाफ़ दौड़ जे मुख़्तलिफ़ सियासी समाजी पार्टियुनि SUP जिस्कम STPPP शहीद भुट्टो पारां मेराण नेशनल हाईवे खां रैली कढी वई। रैली जे अॻवानी SUP जे डॉक्टर मुजाहिद रुस्तमानी, अमानुल्लाह बिरोई, शम्सुद्दीन खोसो, STP जे अली लिगारी, ज़फर अली बिरोई ऐं ॿिया करे रहिया हुआ। रैली शहर जे मुख्य बाज़ारुनि खां थींदी प्रेस क्लब दौड़ पहुती, जिते अॻवाननि ख़िताब कंदे चयो त मुल्क जा हुक्मरान नाकाम बणिजी चुका आहिनि। सिंध अंदरि हथरादू महंगाई सबबि मिस्किन माण्हू हिक वेले जी मानी खाइण लाइ परेशान आहिनि। अटो शहर अंदरि अणलभ थी वियो आहे। मज़दूर ऐं पोरियत तबिको फ़ाका कशी कटण ते मजबूर थी चुको आहे। हिननि हुक्मराननि खां घुर कई त महंगाई ऐं ॿियनि बुराइनि खिलाफ़ कार्रवाई कई वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।